जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर चैनल एकता शक्ति ब्लॉग मा। आज हमन बनाबो मशरूम। तो चलिए संगवारी हो, मैं दिखात हूँ जेन सब्जी ला बनाना हवे तेन ला। जी, ये देखो, ये एक पैकेट लिए है मशरूम। आज इसी को बनाना है संगवारी हो। गरम पानी करके रखे हूँ। देखो संगवारी हो, ये मशरूम ला मैं तीन-चार पानी धो हावों, काबर कि एमे बहुत मिट्टी रथे। त संगवारी हो, एला अब हमन बारीक-बारीक काट लेबो। देखो संगवारी हो, जेन ह बड़े रही ओला चार भाग में काटत हूँ, अउ जेन ह छोटे रही ओला दो भाग में काटबो। ये देखो संगवारी हो, सबो मशरूम ला हमन बढ़िया से काट ले हन। देखो एकर पीस, बड़े मन ला काटे हन चार भाग में अउ छोटे मन ला काटे हन दो भाग में। देख लो बढ़िया से। एक पैकेट मशरूम के लिए मैं तीन बड़े प्याज ले हूँ संगवारी हो, एला अब काटबो। मशरूम ला गरम पानी में डाले हूँ संगवारी हो, ताकि एकर पूरा जितना भी कंकड़-वंकड़ हावे वो सबो अच्छा से नीचे में बैठ सके अउ बहुत सॉफ्ट मशरूम बने। अब प्याज ला लंबा-लंबा और एकदम पतला-पतला, बारीक-बारीक काटना है संगवारी हो, जैसे कि मैं ह काटत हवं। देख सकत हो आप मन ह, कितना बढ़िया और पतला-पतला मस्त स्लाइस कटात हे। अब ये प्याज ला अच्छा से मसलबो संगवारी हो, ताकि एकर जो भी एकदम बारीक-बारीक स्लाइस बने, एकदम बढ़िया से ऐसे पतला-पतला। देखो, एक-एक पतला-पतला स्लाइस बने। तो देखो संगवारी हो, मैंने कढ़ाई में पहले से ही तेल डाल के रखा है, ये अभी गरम हो गई। त एमे डालबो प्याज। अब एला मैं ह बढ़िया से खोवत हवं, देख सकत हो। फिर बहुत बढ़िया से भूनना है संगवारी, मस्त सुनहरा कलर आए तक के। अब देखो संगवारी हो, प्याज के कलर अब थोड़ा-थोड़ा चेंज होत हे मस्त से। एला अउ अभी थोड़ा देर अउ भूनना है, भूनना है। देख सकत हो कितना मस्त और प्यारा कलर आत हे धीरे-धीरे। देखो संगवारी हो, कितना प्यारा रंग आ गे। अब एला हमन निकाल के रख लेथन। अब एमे डालत हूँ हाफ ये, एला थोड़ा अउ बचा लेबो संगवारी हो, बाद में एला डालबो। अउ चार हरा मिर्च, लहसुन, अदरक, खड़ा लाल मिर्च, सबो ला मिक्सी के जार में डाल के मिक्सी में पीसना है। देखो संगवारी हो, ये दे बढ़िया मिक्सी में पीस पड़े। अब सारे को मिक्सी जो भी है, जितना भी है, इसको पीस के रखेंगे, सबको इसमें अच्छे से मशरूम में डालेंगे। अब एमे डालत हूँ धनिया, हल्दी अउ स्वाद अनुसार नमक। थोड़ा अच्छे से मिला। देखो, बहुत बढ़िया से मिला के रखत हूँ। एकदम बढ़िया प्यारा कलर आत हवे। आप मन देख सकत हवे, कितना मस्त प्यारा प्यारा सुंदर दिखत हवे। अब डालना है एमे खड़ा मसाला। एकर बाद डाले हन टमाटर, ताकि टमाटर अच्छा से एमे पके के बाद डालबो संगवारी हो, तब फिर एला पकाबो। पहले मैं टमाटर डालत हूँ। टमाटर बहुत बढ़िया से पक गे। अब मैं डालत हूँ ये मशरूम, जो पूरा अच्छे से इतना मस्त सेंट कलर आ गया है। एकदम बढ़िया बना है। देखो, पानी डाल दो। अब ये थोड़ा पहले से बचा के रखे थे, थोड़ा उसको डालें। अब एला 10-15 मिनट तक अच्छे से पकन देबो संगवारी हो। ओकर बाद फिर धनिया डाल के गार्निश कर। कितना मस्त प्यारा कलर आ गे, रसा हा पूरा गढ़ा गे संगवारी हो। एमे डालबो धनिया। धनिया डाल के अच्छा से मिलाना है। तो संगवारी हो, आप मन ला कैसे लगिस हवे मोर वीडियो हा? पसंद आइस होही तो लाइक करहू, शेयर करहू और मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू। आज के वीडियो यही समाप्त करत हन संगवारी हो। फिर मिलबो अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय।